नाज़िन खे लाड़काणे मां अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे डॉक्टर नौशीन शाह जी DNA रिपोर्ट बाबति अदालती जांच थींदी। SSP सरफराज़ नवाज़ शेख जो चवणु आहे त मामले बाबति हाणे पुलिस का बि जांच न कंदी। DNA रिपोर्ट समेत केस फाइल करे सील करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, असां सां शेयर करे रहिया आहियूं। लाड़काणे मां डॉक्टर नौशीन शाह जी DNA रिपोर्ट वारे मामले बाबति हाणे अदालती जांच थींदी, इहो चवणु आहे SSP सरफराज़ नवाज़ शेख जो, जंहिंजो वधीक चवणु त मामले बाबति हाणे पुलिस का बि जांच न कंदी। DNA रिपोर्ट समेत केस फाइल करे सील करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, असां सां शेयर करे रहिया आहियूं। लाड़काणे मां डॉक्टर नौशीन शाह जे DNA रिपोर्ट वारे मामले बाबति हाणे अदालती जांच थींदी। SSP सरफराज़ नवाज़ शेख जो चवणु आहे त मामले बाबति हाणे पुलिस का बि जांच न कंदी। DNA रिपोर्ट समेत केस फाइल करे सील करे छॾियो आहे। अवां खे आगाही ॾियूं पिया। अहम ख़बर आहे लाड़काणे मां डॉक्टर नौशीन शाह जी DNA रिपोर्ट वारे मामले बाबति हाणे अदालती जांच थींदी। मामले बाबति हाणे पुलिस का बि जांच न कंदी। DNA रिपोर्ट समेत केस फाइल करे सील करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां खे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे लाड़काणे मां असां ख़बर शेयर कंदा हलूं। डॉक्टर नौशीन शाह जी DNA रिपोर्ट बाबति हाणे अदालती जांच थींदी। मामले बाबति हाणे पुलिस का बि जांच न कंदी। तफ़सील मालूम कंदासीं लाड़काणे मां रशीद समो खां। जी रशीद, अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल संजय, टांडका मेडिकल कॉलेज लाड़काणे में मुबैना तौर आपघात कंदड़ नारी डॉक्टर नौशीन शाह जी DNA रिपोर्ट में वॾो इंकशाफ थियो आहे ऐं रिपोर्ट में ॼाणायो वियो आहे त नौशीन शाह डॉक्टर नम्रता चंदानीअ जे जिस्म ऐं कपिड़नि मां मिलियल जेके जुज़ा आहिनि उहे हिकु जहिड़ा ई आहिनि। उहो रिपोर्ट में इहो इंकशाफ थी वियो आहे। त मां तव्हांखे ॿुधायां त हिन ई हवाले सां SSP लाड़काणो आहे सरफराज़ नवाज़ शेख, उन सां असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे त हुनजो चवणु आहे त डॉक्टर नौशीन शाह जी जुडिशियल इंक्वायरी जुड़ी वई आहे, जेकी जुडिशियल इंक्वायरी थींदी ऐं हाणे पुलिस का बि हुन में इंक्वायरी न कंदी। ऐं वधीक हुन हवाले सां SSP लाड़काणो सरफराज़ नवाज़ शेख जो चवणु आहे त डॉक्टर नौशीन केस में जेके DNA रिपोर्ट आहिनि लम्स मां जामशोरे मां जेके मिली चुकियूं आहिनि, डॉक्टर नौशीन जे वाक़े बाबति घरू खाते तरफ़ां जुडिशियल इंक्वायरी लाइ हुकुम जारी करे छॾियो आहे, जंहिंजी जुडिशियल इंक्वायरी 6 एडिशनल सेशन जज वटि थियणी आहे। उन दौरान उहा रिपोर्ट जमा कराई वेंदी, छाकाणि त हुन केस जी जेकी जांच आहे उहा जुडिशियल इंक्वायरी कंदी। ऐं वधीक मां तव्हांखे ॿुधायां त हिन जो SSP जो वधीक चवणो त पुलिस समर जेके केस जा फाइल आहिनि उहे DNA रिपोर्ट समेत सील करे छॾिया आहिनि, जेकी अदालत में जमा कराया वेंदा। मां तव्हांखे ॿुधायां कुझु साल अॻु डॉक्टर नम्रता चंदानी जेकी ही हुनजो बि मुबैना तौर फाउ ॾिनल जेको लाश हो उहो हॉस्पिटल जे रूम मां मिलियो हो, पर उनजी बि जुडिशियल इंक्वायरी जुड़ी हुई। उनजी जुडिशियल इंक्वायरी जुड़ण खां पोइ जेको आहे उनजी जुडिशियल इंक्वायरी हिन वक़्त ताईं मंज़र आम ते न आंदी वई आहे ऐं उन में बि केतिरा ई जेको आहे सवाल पैदा थिया आहिनि। हिन वक़्त बि डॉक्टर नौशीन जो जेको हिन में हॉस्पिटल जे रूम मां जेको मुबैना फाउ खाधल लाश मिलियो हो, उन जो जेको आहे उनजी बि जुडिशियल इंक्वायरी जुड़ी वई आहे, जेकी हिन वक़्त ताईं जेकी आहे जुडिशियल इंक्वायरी शुरू न थी सघी आहे। बाक़ी जेकी घरू खाते तरफ़ां अहिड़ो नोटिफिकेशन डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज लाड़काणे खे ॾिनो वियो आहे त डॉक्टर नौशीन जी जेकी आहे उहा जुडिशियल इंक्वायरी कराई वञे। जी ठीकु है रशीद, महिरबानी अवां जी।